साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें थ्व हे इलय् स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस विशेष यानाः झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यलय् कयाः दुवाला स्वया वयाच्वनागु जुल। उखुन्हु तिनि हे नेपाल भाषाया साहित्यया कवि केशरी, झी कवि केशरी चित्तधर हृदयजुया 117 क्वःगु बुदिं लाःगु जुल। 117 क्वःगु बुदिं नेपाल भाषा परिषदं हंगु नं जुल धाःसा थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः नेपाल भाषा परिषदं याना वयाच्वंगु ज्याखँ लिसलिसें चित्तधर हृदयजुया 117 क्वःगु बुदिंया सन्दर्भय् छु छु ज्याझ्वः जुल, गय् खः गथे खः धकाः थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। स्टुडियोलय् दी नेपाल भाषा परिषदया सचिव छ्याञ्जे भाजु, साहित्यकार पुष्प तुलाधरजु। पुष्पजु, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा। आः दकलय् न्हापा लाक्क हनेबहःम्ह कवि केशरी चित्तधर हृदयजुया बुदिं छिकपिन्सं उखुन्हु हनादिल, ज्याझ्वः छु छु जुल, गय् जुल? आः थुगुसी चाहिँ झी कालिमाटिइ च्वंगु चित्तधर हृदय सालिकय् स्वां देछायेगु कार्यक्रम जक छगू हे जक जुल। उकिं अन भचा, न्हापा जूसा सुइत नवाकेगु याना मतयेगु, थुगुसी चाहिँ बचा धंगु कार्यक्रम यानाः न्यायेकागु जुल। अले थ्व मेगु कार्यक्रम जुइगु ला झीगु सिरपाः लःल्हायेगु ज्या खः, व हे दिं खुन्हु याये माःगु। अले छगू छु जुल धाःसा, समस्या जुल धाःसा, थ्वयां न्हापा न्हापा चित्तधर नेपाल भाषा परिषदया दुजःपिन्सं जक निर्णय यानाः बीगु यानाच्वंगु। वया न्ह्यः ला झी सिरपाः समिति हे दुगु खः। परिषदया दुजःपिन्सं जक निर्णय यायेबलय् यक्व बांमलाःगु खँ नं पिने हिनापिना जूगुलिं, आः थुगुसी छु बिचाः, थुगुसी छगू दिकाः मेगु सालंनिसें झी सिरपाः कमिटी हे दय्काः झी अध्यक्ष व सचिवया संयोजकत्वय् स्वम्हम्हेसिगु कमिटी हे दय्काः व कमिटिं निर्णय याकाः जक बीगु धइगु निर्णय जूगु दु। अले मेगु छगू छु धाःसा थ्व दुजः जुयाच्वंपिन्सं थ्व सिरपाः काये दइ मखु। व छगू नं क्लज तयेगु अथे निर्णय जूगु दु। आः चाहिँ गुलि नेपाल भाषा परिषदं बियावयाच्वंगु सिरपाः चाहिँ थुगुसी दिकाः आकेबंलिसे चाहिँ व्यवस्थित रूपं बीगु चाहिँ छिकपिन्सं चाहिँ बिचाः यानादिया। उकथं निर्णय जुल। खः। आः थुगु नेपाल भाषा परिषदं छु छु सिरपाः बियावयाच्वंगु? नेपाल भाषा परिषदं बियावयाच्वंगु सिरपाः ला दकलय् न्हापां चित्तधर सिरपाः जुल, भाषा थुवाः जुल, व स्वदँय् छकः जक बीगु। छाय्धाःसा भाषा थुवाः धइगु तसकं मुंवंगु विषय जूगुलिं दँय्दसं बीबलय् उचित मजूगुलिं स्वदँय् छकः, निदँ पाकाः स्वदँय् छकः बीगु यानातःगु जुल। अनं चाहिँ चित्तधर सिरपाः जुल। थ्व चित्तधर सिरपाः चाहिँ संस्था व व्यक्तिपिन्त बीगु। संस्था व व्यक्तिपिन्त बीगु धकाः छता संस्था, छता व्यक्ति जक मखु कि, यदि फयांफति चाहिँ थ्व चित्तधर सिरपाः चाहिँ झी संघ संस्थातय्त नेपाल भाषाया बांलाक योगदान बियाच्वंपिं, झीसं हने माःपिं वय्कःपिन्त बीगु चाहिँ जुयाच्वंगु दु। अनं लिपा झी मोतीलक्ष्मी सिरपाः जुल। व मोतीलक्ष्मीया नामं मोतीलक्ष्मी सिरपाः झी केशरलक्ष्मी तयादीगु। अनं चाहिँ थ्व चित्तधर सिरपाः ला झी साहु पद्मज्योतिं तयादीगु जुल, हला, वय्कलं यानादीगु जुल। व मोतीलक्ष्मी सिरपाः नं अथे बौद्ध साहित्य सम्बन्धी व बौद्ध विषय नापं नेपाल भाषाया सेवा यानाच्वंगु संस्थायात बीगु। व थ्व चाहिँ मिस्तय्त जक बीगु जुल। अन अले चित्तधर सिरपाः चाहिँ मिसा मिजं धइगु अथे मदु। अन चाहिँ झी ठाकुरलाल सिरपाः जुल, थ्व निबन्ध सम्बन्धी जुल, नियात्रा निबन्ध सम्बन्धी जुल। अनं लिपा मेगु चाहिँ झी पूर्ण हिरा सिरपाः जुल। पूर्ण हिरा सिरपाः चाहिँ प्रबन्ध, निबन्ध हे खः भन, तर प्रबन्धपट्टि जुल। अनं चाहिँ केशवलाल सिरपाः बाखंया सम्बन्धी जुल। व बाखनय् चाहिँ छगू वर्ष चाहिँ नेपाल भाषाया लेखकतय्त बियु, छगू वर्ष चाहिँ गैर नेपाल भाषाया लेखकपिन्त बियु यानाच्वना। हजुर, आः थुगुसी चाहिँ थ्व फुक्क दिका चाहिँ आकेवांनिसें बियु चाहिँ। आकेवांनिसें कन्टिन्युएसन जुइ। आः थ्व ला सिरपाः ला थथे नेपाल भाषा परिषदं बिया वइच्वंगु हे दु। आः नकतिनि नं छिं धयादिल, चित्तधर हृदयजुया बुदिं झ्वलय् नं ज्याझ्वः जुल ला। थ्व बाहेक नं नेपाल भाषा परिषदं मेगु छु छु ज्या यानाच्वंगु दु? आः नेपाल भाषा परिषदया मू ज्या धयागु साहित्य, संस्कृति प्रवर्धन यायेगु खः। अन चाहिँ नेपाल भाषा साहित्य, संस्कृतियात गु किसिमं थकायेगु ज्यू, व दक्वं ज्या यानावनेगु उद्देश्य कयातःगु दु। थ्व संस्था ला 72 दँ न्ह्यः पलिस्था जूगु जुल, मखु ला। उबलय्‌निसें थ्व नेपाल भाषा साहित्य संस्कृतित च्वन्ह्याकेगु ज्या याना वयाच्वंगु दु। गथे आः चित्तधरं ला थःगु सम्पत्ति हे पानाः वय्‌कलं भाषायात थकयादिल। यदि वय्‌कलं उ किसिमं याना मदीगु जूसा झीगु नेपाल भाषा साहित्य थौं थुगु अवस्था तक थ्यनेत यक्व टाइम लगे जुइ। छाय्‌धाःसा वय्‌कलं साहित्य च्वइपिन्त ग्वाहालि यायेगु, च्वइपिन्त हःपाः बियादिल ला, का मच्वसे चाहिँ मगाः धकाः कलंय् क्यंकाः च्वयाः नं वय्‌कलं चाहिँ साहित्य झी च्वमित नं यक्व बढे याना थकल। अझ वय्‌कःयागु छगू मेगु छु धाःसा वय्‌कलं थः दुबलय् वय्‌कःयागु कवितात अंग्रेजीं अनुवाद यानाः पिकायेगु यानाच्वनादीगु दु। वय्‌कः निगू स्वंगू सफू अथे पिहां वःगु दु। वय्‌कःयागु उद्देश्य, उकिया उद्देश्य हे खः कि वय्‌कलं नेपाल भाषा साहित्ययात झीथाय् नेपालय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् नं झी परिचय याये फयेमा। हजुर, वय्‌कलं क्यनादीगु लँपुइ हे छिकपिन्सं चाहिँ ज्या यानाच्वनादिया। आः थ्व दथुइ चाहिँ छु छु ज्या जुयाच्वंगु दु? आः थुगुसी, थौंकन्हय् चाहिँ झी नेपाल भाषा परिषदया छेँ भुखाचं दुने धुंकाः छगू निगू जक कार्यक्रम जुल। छाय्‌धाःसा अप्वः मनूत मुनाः यायेत नं या छेँ भचा भतिचा स्यंगु जूगुलिं उकिं चाहिँ उबलय् उपाय्‌च्वः कार्यक्रम मजू। आः हे नं थाय्‌या अभावं झीसं कार्यक्रम याये मफु। तर थ्व भवन बने जुइ धुंकल धाःसा झीसं चाहिँ रेगुलरली नेपाल भाषा थकायेगु लागि बाखं च्वयेगु सम्बन्धी, कविता च्वयेगु सम्बन्धी दक्व प्रोग्राम यानावनेगु ग्वसाः दु। हजुर। अथे आः भवन निर्माणया ज्या चाहिँ गन तक थ्यनाच्वन? भवन निर्माणया ज्या थौंकन्हय् निगू तल्ला ला सिधये धुंकूगु दु। आः थौंकन्हय् भतिचा ज्या चाहिँ वय्‌कःपिनिगु प्राविधिक कारणं ज्या जिनाच्वंगु दु, छाय्‌धाःसा न्हापा झी थ्व नक्सा दय्‌कूबलय् क्वंनिसें भतिचा चिचिग्वः थां तयातःगुलिं, आः वय्‌कःपिन्सं चाहिँ थ्व चिग्वः थां तयां मज्यू, मू मू थां तताग्वः तयेमाः धकाः तःगुलिं वय्‌कः व हे एप्रुभ मजुयाच्वंगुलिं छन्हु निन्हु दिनाच्वंगु दु। तर व दिनाच्वंसां थुके म्युजियमया गु किसिमं थ्व डिस्प्ले यायेमाली व दक्व ज्या जुयाच्वंगु दु। हजुर। अथे आः न्हू दय्‌केगु भवनय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ म्युजियम नं तयादी। अले छेँ ला आः याकनं सुरु जुइ हानं। छाय्‌धाःसा आः जिं स्वयेबलय् मेगु दच्छि दत्यां ला पुरा जुइ। छाय्‌धाःसा मेन झीत थाकु हे जगपट्टि खः। पुरा जगंनिसें च्वय् थकाये माःगुलिं खः। अले न्हापा स्वयाः झी लुखा थज्याःगु गुगु भचा तब्या यायेमाःगु चिज व दक्वं यानाः यंके माःगुलिं भतिचा टाइम काःगु खः। आः म्युजियम चाहिँ गय् यानाः चाहिँ विस्तार यायेगु चाहिँ बिचाः यानाच्वनादिल? आः न्हू दय्‌केगु पति म्युजियम गथे जुइ? न्हू दय्‌केगु म्युजियम ला सायद, आः जिं घमण्ड यानाः धयागु मखु, वय्‌कःपिन्सं धाः किसिमं चाहिँ व थें ज्याःगु म्युजियम चाहिँ सायद लेखकतय्‌गु मेगु नेपालय् दइ मखु जुइ। व किसिमं डेभलप याये वय्‌कःपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। व जुइ नं जुइ। तर व झीसं वय्‌कःपिन्सं म्युजियम दय्‌के धुंकाः, दय्‌काः झीत हस्तान्तरण याये धुंकाः वइत चाहिँ गु किसिमं सञ्चालन यायेगु खः, व ला नेपाल भाषा परिषदं याइगु जुल। तर उकियात चाहिँ झीसं यक्व हे आर्थिक नं मुंके माःगु दु। छाय्‌धाःसा झीसं चाहिँ कम्ति नै छम्ह म्युजियमयाम्ह क्युरेटर तयेमाल, वइत सहयोग याइपिं तयेमाल। व चाहिँ मतय्‌कं चाहिँ थ्व झीगु म्युजियम सुथां लाक झीसं न्ह्याके फइ मखु। उकी नं व्यवस्था। छिं न्हाचः धयादीगु कथं न्हापा दइच्वंपति म्युजियम सिबें नं आः चाहिँ न्हू भवनय् वनीबलय् चाहिँ थ्व म्युजियम चाहिँ विस्तार जुयाः चाहिँ बांलाक चाहिँ तयेगु चाहिँ झीसं ग्वसाः ग्वयाच्वनादिया। व उकी चाहिँ चित्रयात यक्व हे एक्सपोज यायेत स्वयाच्वंगु दु वय्कःपिन्सं। आः व थ्व इन्डियाया इन्टाक धयागु संस्था थ्व झी म्युजियम, थ्व झी मठ मन्दिर दय्केगु संस्था खः। उकिं चाहिँ वय्कःपिन्सं फयांफचिं बांलाक यानाबीगु कुतः यानाच्वनादीगु दु। आः छिं न्हाचः नं धयादिल, खँ ल्हानादीगु झ्वलय् चित्तधर हृदयजुं नं उलिमछि भाषा सेवा यानाम्ह धुकूसा सायद झीगु नेपाल भाषा आः थें जुइ मखु धकाः धयादिल। वय्कलं पक्का नं थः नं च्वयादिल, मेपिन्त नं च्वयादीत हःपाः बियादिल, थःम्हेस्यां नं सफू पिकानादिल, मेपिनि निंतिं नं यक्व हे ग्वाहालि यानाछाल, व ला दयादमि मखु ला। थ्व बाहेक चाहिँ आः नेपाल भाषा परिषदं चाहिँ सफू पिकायेगु ज्या चाहिँ गुकथं यानाच्वन? आः थौंकन्हय् चाहिँ झी सफू पिकायेगु ज्या चाहिँ गु किसिमं जुयाच्वंगु दु धाःसा, आः जिगु सफू पिकाये माल धाःसा जिं हे लगानी यात नेपाल भाषा आः थ्व ला परिषदयात, छिगुपति पिहां नं वःगु जुल, मखु ला, थुपति सफू ला छिं परिषदपाखें पिहां वःगु जुल। थ्वयां न्ह्यः प्यंगू न्यागू सफू पिहां वये धुंकल, बाखं सफू। आः चाहिँ अखुन्हु श्रीरामयागु धुलय् धू धाःगु, जिगु थ्व बुद्ध धर्मय् गधा क्रान्ति धकाः थ्व बौद्ध सम्बन्धी सफू जुल। अनं चाहिँ आः लिपा झी मोतीलक्ष्मीया व्यक्तित्व व कृतित्व धकाः वय्कः दनिबलय् वय्कः लिसे हे च्वनाः च्वयादीगु, सरस्वती तुलाधरं च्वयादीगु सफू व नं याकनं पिहां वयेत्यंगु दु। सफू पिकायेगु ज्या नं यानाच्वनादिया। अथे नेपाल भाषा ख्यलय् यक्वस्यां धाइ, सफू पिहां वइ, तर थुकिपति बिक्री वितरणया समस्या धकाः धयादी। परिषदं छुं थुकिपति ग्वाहालि यायेगु छुं ज्याखँ बिचाः यानाच्वनादिया? आः परिषदं आर्थिक ग्वाहालि याये फइ मखु, छाय्धाःसा आर्थिक ग्वाहालि यायेगु थ्यंक क्षमता नं मरुनि। आः परिषदं थुलि ग्वाहालि याये फु कि व सफू पिने मीत गु किसिमं ग्वाहालि याये माली, गु किसिमं झी मार्केट काये माली विषय व नं, आः थ्व हे समितिं गु किसिमं याये माली धयागु उकिपाखें नं छुं बिचाः यानाच्वनागु दु। अझ अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् वनाः झीसं चाहिँ गु किसिमं मी फइ, गु किसिमं प्रचार याये फइ, व नं छगू अध्ययन यानाच्वनागु दु। धायेमाल धाःसा छु धाःसा झीसं चाहिँ, झीसं मुख्य मीमाःगु हे झी पिनेगु सफू झी छु धाइ जुल व? अमेजनय् वनेगु? अमेजन.कमय् मीगु पट्टि स्वयेमाःगु जुल। अमेजन.कमय् मीत छगू समस्या छु धाःसा, झीके डलर अकाउन्ट मदय्कं व खोले याये फइ मखु। उकिं ट्रायलया लागि आः गय् यानाः याये जुइ, व नं यायेत स्वयाच्वनागु दु। हजुर, छिकपिन्सं चाहिँ आः चाहिँ अध्ययन यानाच्वनादिया कि नेपाल भाषाया पति गुलि नं पिहां वःपति सफूत, उत चाहिँ अंग्रेजी भाय् हिलाः चाहिँ अन्तर्राष्ट्रियकरण यायेगु झ्वलय् चाहिँ गुलि नं अनलाइन च्यानलत दु, उकिपाखें चाहिँ आउटलेटं छ्वयेगु चाहिँ छिकपिन्सं चाहिँ अध्ययन यानाच्वनादिया। दु। उथे झीगु नेपाल भाषा परिषदया पिहां वःगु सफू ला मतय् नि। थौंकन्हय् धाःगु पत्रिका पिहां वःगु दु, व ला अनलाइन यानाः तयातयागु दु, scribd.com धाःगुलिं दु। उकी वनाः स्वये फु। छाय्धाःसा उबलय् व पत्रिका पिने पिने स्वइपिन्त चाहिँ मजि मगाः धयाः व हे उकी तयागु खः। उकी दक्व हे अंक दु। अथे हे झीसं आः थ्व झीगु पत्रिका पिहां वये धुंकाः, आः व पत्रिका पिकायेत नं झीसं छगू निगू पत्रिका पिकायां मजिल। पिकासेंलि झीसं रेगुलरली पिकया वने फयेमाल। अय्जूगुलिं व व्यवस्था जुइव झीसं अनलाइन नं तयेगु बिचाः याः। आः छिं धयादीगु कथं गुलि नं आः नेपाल भाषा परिषदया न्हूगु भवन दय्के धुंकाः चाहिँ नेपाल भाषा परिषदपाखें यक्व हे ज्याखँ जुइ, यक्व चाहिँ छिकपिन्सं चाहिँ आः हे प्लानिङ यानाच्वनादिया। आः झीसं लक्व क्यना थकेगु खः, मखु ला। आः ज्या याइपिं ला आः न्हू दुजःपिं वइ। छाय्धाःसा आःयापिं दुजः ला धायेमाल धाःसा अशक्ततय् दुजः धाःसां ज्यू, सगत किसिमं। छाय्धाःसा झी अध्यक्ष नं मफु, उपाध्यक्ष नं मफु, जि नं उलि हे मफु। झीसं ला लँ क्यना थकेगु खः, आः न्हू पिढी। आः थ्व दथुइ छिगुपति थ्व सफू छकः नं खँ ल्हाये, छिं न्हाचः नं धयादिल, नेपाल भाषा परिषदपाखें छुं छुं सफू पिकायेगु झ्वलय् छिगुपति सफू नं पिकयादीगु जुल मखुला। आः थ्व सफूयापति चाहिँ बिक्री वितरण चाहिँ छु जुयाच्वंगु दु ले? आः थ्व सफूया बिक्री वितरण यायेगु विषय चाहिँ जिमिसं अखुन्हु सफू विमोचन यानाबलय् मिया अय्गु। अले थन सफू पसलय् नं तयातयागु दु, थन यलय् नं दु, ख्वपय् नं दु, अले येँय् नं दु। सफू ला दु, तर छु धाःसा झीथाय् न्याइपिं धइगु, झी न्याना स्वयेगु धइगु झीके बानी हे मरु नि। दकलय् पहिला झीसं आन्दोलन यायेमाःगु छु धाःसा ब्वमिपिं गय् यानाः बढे यायेगु। व आन्दोलन हे यानाः न्ह्याः वनेमाः। धाःसा समस्या चाहिँ छिं धयादीगु कथं ब्वमिपिन्सं चाहिँ सफू मन्यानाः समस्या। आः झीसं आः तक ला धात्थें धायेमाल धाःसा नेपाल भाषाया सफू पिकयादीपिन्सं सितिकं यानाच्वंगु दु। गथे मथुरा दाइनं जुल मखु ला। अले छगू ला उ किसिमं मिया, छु सितिकं बियावन धायेवन। छु जुइ धाःसा न्याना स्वयेबलय् झन बानी दइ मखु का। अले व नं याये मज्यू, झी पढल मूल्य गुलि खः उलि कायेमाः। उकिं उगु विषय चाहिँ आः छगू थ्व समितिं नं निर्णय जू मरुनि, जिमि परिषदया अछिनय् नं निर्णय जू मरुनि। तर चाहिँ जिगु बिचाः खनाच्वनागु छु धाःसा, यदि थ्व छेँ तयार जुइ धुंकाः थ्व नेपाल भाषा परिषदया वेबसाइट नं बने जुइ। आः दय्कां चाहिँ छुं उपाय् दइ मखु थें च्वनाः व न्ह्यःनिसें सुरु यानाः थ्व परिषदया भवन तयार जुइसातं व वेबसाइट नं सञ्चालन जुइ। व वेबसाइटय् नं झी सफूत, नेवाः भाय्‌या सफूत अनलाइनं मीगुपति व्यवस्था यायेमाली। छाय्धाःसा थुकिया लागि पेमेन्ट सिस्टम गय् यानाः कायेगु खः, व चाहिँ झी सदस्य जुयाः उ किसिमं पेमेन्ट कायेगु सिस्टम मिले यानाः यायेमाली। यक्व चाहिँ भवन निर्माण जुइ धुंकाः चाहिँ छिकपिन्सं चाहिँ यक्व ज्या यायेगु चाहिँ योजना दय्काच्वनादिया। ज्या यायेगु योजना मखु, थ्व प्रोग्राम चाहिँ जिमिसं ज्या नं याना थके, सुरु याना थके, मखु ला। आः उयो न्ह्याकेगु ला झी ल्याय्म्ह पिढी हे वयाः न्ह्याकी, बांलाक न्ह्याकी। अले छिं न्हाचः धयादिल नि मखु ला, सफू मीगु झ्वलय् ला अनलाइन पाखें मीगु ला धकाः चाहिँ छिकपिन्सं बिचाः यानाच्वनादिया, वेबसाइट लन्च याये धुंकाः यानादिल। आः थ्व छिकपिन्सं चाहिँ पिकयादीगुपति सफू चाहिँ गय् गय् किसिमया सफू आः तक पिकयादीगु? न्हाचः ला नां ला कयादिल, तर व सफू नेपाल भाषा परिषदं पिकाःगु सफू अप्वः साहित्य खः। नेपाल भाषा बाखं साहित्य, कविता जुल, निबन्ध जुल, थज्याःगु हे मुख्य खः। अले वइ माथि नं जि बुद्ध धर्म सम्बन्धी सफूत नं गुंहें पिहां वः। आः अखुन्हु तिनि जिं हे च्वयागु थ्व बुद्ध धर्मय् गर्भाव क्रान्ति धयागु विषय थ्व च्वया, जिं हे च्वया पिकयागु खः। आः थ्व हिसाबं गर्भाव क्रान्ति सूत्र धकाः थेरवादय् चाहिँ मचा प्वाथय् दइगु गय्, मचा गुगु किसिमं प्वाथय् दइ, मखु ला, लिपा डेभलप जुइगु चाहिँ उकी क्यनातःगु मरु, तर गुगु किसिमं मचा प्वाथय् दइ धयागु थेरवादय् नं च्वयातःगु दु। अथे वज्रयानय् नं च्वयातःगु दु। थ्व मचा प्वाथय् दये धुंकाः मचा हप्ता हप्ता गय् डेभलप जुइ धकाः चाहिँ थ्व गर्भाव क्रान्ति सूत्र धकाः दु। व सूत्र चाहिँ भगवान बुद्धं नन्दयात देशना याना बियादीगु खनी। व सफू चाहिँ थन सायद गनं वंगु जुइ मस्यू। व तिब्बतय् चाहिँ संस्कृत भाषां तिब्बतय् वनाः तिब्बत भाषां चाहिँ हानं चाइनिज भाषाय् अनुवाद जुयाः वःगु सफूयात झी छम्ह विद्वानं, रोबर्ट क्रिजर धाःम्ह छम्ह विद्वानं चाइनाय् वनाः 10 वर्ष बिकाः चाइना भाय् सय्काः थ्व चाहिँ सफू अनुवाद यानाः पिकयादीगु जुयाच्वन। वय्कलं व सफू पिकयाबी धुंकाः तिनि बुद्ध धर्मय् नं थथे मचा गर्भय् च्वनीबलय् गथे डेभलप जुइ धकाः सीकल मनूतय्सं। उकिं वयां लिपा चाहिँ मेम्ह हानं लाङ्गेनबर धाःम्ह छम्ह मिसाम्ह दु, वं नं व विषयय् सफू च्वयातःगु दु। व बाहेक मेगु अप्वः सफू पिहां वइच्वंगु मरुनि। अले थ्व नेवाः भाषां पिहां वःगु नं थुगु क्षेत्रय् चाहिँ थ्व दकलय् न्हापां पिहां वःगु खः। थ्व विषय चाहिँ छु धाःसा थेरवादय् चाहिँ महायानय् चाहिँ मचा वा वा पतिकं गु किसिमं डेभलप जुइ धकाः च्वयातःगु दु खनी। वया अनुसार च्वयागु खः। उकी थुकी चाहिँ वय्कलं चाहिँ झी चरक संहिता अनुसार चाहिँ मचा गय् डेभलप जुइ धकाः च्वयातःगु नाप कम्पेरिजन यानातःगु जुल। जिं चाहिँ वय्कलं व सूत्र, गर्भाधान क्रान्ति सूत्रय् गथे च्वयातःगु दु, अले झी मेडिसिनय्, डाक्टरतय्गु चिकित्सा अनुसार गु किसिमं डेभलप जुइ धकाः च्वयातःगु दु, व कम्पेरिजन यानाः तयाब्यूगु दु। थ्व ला छिगु सफू जुल। अथे छिं न्हाचः धयादिल, सरस्वती तुलाधरजु नं मोतीलक्ष्मी जुयापति उपासिका लिसे च्वनागुलिं नं वय्कलं न्हापा संस्मरण यानातःगु दु। व चाहिँ सफू पिहां वयेत्यन। व सफूया बारे नं छुं कुचा कनादिल। व गय्? व वय्कःया एमए थेसिस खः। थेसिसय् पिकाये धकाः वय्कलं न्हापा कुतः यानादीगु खः। तर गय् जुयाः पिहां मवल मस्यू। आः थ्व नेपाल भाषा परिषदं पिकायेत्यनागु थेसिस किसिमं मखु कि, मोतीलक्ष्मीया व्यक्तित्व व कृतित्व विषय पुरा डिटेलं दु उकी। दु। अले व्यक्तित्व नं वय्कलं गु किसिमं च्वयादीगु दु धाःसा झी मोतीलक्ष्मी नाप खँल्हाबल्हा यानाः च्वयादीगु खः। उकिं थ्व छगू बिस्कं वया जीवनी जुइ धइगु बिचाः याना। धात्थें न्हापा वय्कः दुबलय् वय्कःलिसे च्वनाः हे खँ ल्हानादीगुपति चाहिँ फुक्क पक्षत चाहिँ उकी दुथ्याः। आः छता खँ छितः न्यने मास्ति वः नि, यक्वस्यां चाहिँ आः छिं न्हाचः सुरुवातय् नं धयादिल, नेपाल भाषाया निंतिं सफू पिकायेगु ज्या चाहिँ नेपाल भाषा परिषदं याना वयाच्वंगु दु धकाः धयादिल। मखु ला, तर नेपाल भाषा परिषदपाखें सफू पिकायेबलय् पति प्रोसेस छु खः, गय् खः, गय् गय् सफू पिकानादीगु छिकपिनि क्राइटेरिया छु खः? नेपाल भाषा परिषदया उद्देश्य छु धाःसा भाषा संस्कृति सम्बन्धी उठान याये जूगुलिं भाषा संस्कृति सम्बन्धी किताब अप्वः पिकायेगु ग्वसाः दु। अले वय्कःलिसे बाखं जुल, कविता जुल, थज्याःगु साहित्य जुल, झीगुलिं मदुनिगु, तसकं कम जुया वनाच्वंगु निबन्ध विषय नं पिकाये माःगु खः, तर निबन्ध च्वइपिं झीगु साहित्य यक्व कम जुयाच्वंगु दु। व गु किसिमं निबन्ध विधा बढे याये धकाः व नं झीसं सोचे याये माःगु दु। थ्व प्रोग्राम, थ्व छेँ बने जुइ धुंकाः न्हापा नवीन चित्रकारं नं बाखं, कविता थज्याःगु सम्बन्धी चिचिबचाधंगु कार्यक्रम यानाः दक्वसित थुइका थाकाः चाहिँ बढे यायेगु यक्व कोसिस यानादीगु खः वय्कलं, मखु ला। अथे हे झी साहित्यकारतय्त मुंकाः व विषय छलफल यानाः थ्व निबन्ध विधा नं च्वन्ह्याका यंके माली। थ्व निबन्ध विधायात चाहिँ यक्व चाहिँ बः बीमाःगु चाहिँ छिकपिन्सं चाहिँ आवश्यकता खंकादी। अथे सफू पिकायेगु निंतिं चाहिँ छिकपिन्सं प्रक्रिया चाहिँ गथे खः? आः यात सफू पिकायेगु ला झी नेपाल भाषा परिषदयाके झी आर्थिक कमजोर जूगुलिं यानाः मेपिसं लगानी यानाः जक सफू पिकयाच्वनागु दु। आः गुबलय् झी सक्षम जुइ, उबलय् झीसं चाहिँ झीगु सफू परिषदं लगानी यानाः परिषदं मियाः पिकायेगु तक नं ग्वसाः याना वनेमाली। हजुर, व नं छिकपिनिगु चाहिँ लक्ष्य चाहिँ उकथं नं लक्ष्य जुल। उ किसिमं आः थथें धाये फइगु खँ मखु। तर दकलय् न्हापां झीसं यायेमाःगु चाहिँ ब्वमि त अप्वय्केगु लागि झीसं आन्दोलन कथं याना वनेमाः। छाय्धाःसा ब्वनीपिं मदय्कं सफू पिकयां छुं ज्याला हे मजू। आः ब्वमि अप्वय्केगु निंतिं चाहिँ छिगु सुझाव चाहिँ छु दु? दकलय् न्हापां ला छु धाःसा झी थःथम्हं तुं हे, झी नेवाःतय्सं थःथम्हं तुं हे बिचाः यायेमाः। आः झी चाहिँ छगू छु धाःसा झी नेपालीतय्के मखु, नेवाःतय्के चाहिँ अप्वः चाहिँ सफू ब्वनेगु बानी मदु। जिं व हे खना। छाय्धाःसा जिथाय् छेँय् हे जूसां नं, आः जि हे छम्ह खः सफू स्वइपिं, मेपिं सुनानं स्वइ मखु। उकिं चाहिँ थ्व सफू स्वल कि ज्ञान बढे जुइ धइगु थुइके माल। मखु ला। आः विदेशय् जूसा ट्रेनय् वंसां नं सफू स्वये वनी, ई सितिकं छ्वइ मखु। युरोपपट्टि नं अथे हे खः, जापानय् नं अथे हे खः, अज्याःगु हे चलन दु। तर झीथाय् चाहिँ सफू स्वयेगु चलन मदु। बरु फुर्सदया ई जूसा तास म्हिता जुइ। हला? झी चाहिँ झी ज्ञान गुण बढे यायेमाः, थ्व झीसं सःस्यूगु बढे यायेमाः धकाः सफू स्वयेगु चाहिँ बानी चाहिँ जिं मखन। ओके, छिं चाहिँ ब्वनेगु संस्कृति चाहिँ विकास यायेमाल। ब्वनेगु संस्कृति विकास यायेमाल। थ्व विकास मयाकं जिं आखः ब्वनेमाः धकाः बिचाः मयाकं ब्वनेगु ला खः हे, सुनानं ब्वने याये मखु। वयां माथि नं छगू, वयां माथि झीसं बिचाः यायेमाःगु छु ला। उ इलय् झीसं ब्वमिपिन्त गज्याःगु सफू यः ले, ब्वमिपिन्सं गु विषय ब्वने यः ले, गुलि गुलि गज्याःगु क्वालिटी यः ले, व स्वयाः झीसं नं सफू च्वयेमाः। झीसं सफू च्वयेबलय् सफू जक च्वयां मजिनि। मला। अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् नं बिचाः यायेमाल, थनयागु इन्भाइरोमेन्ट नं बिचाः यायेमाल। गु किसिमं चाहिँ सफू च्वये यनी, उत्कृष्ट जुइ, अज्याःगु सफू च्वयेगु चाहिँ लेखकपिन्सं नं कोसिस यायेमाल। लिपा लाक्क छुं धयादी माःगु छुं खँ दु? थ्व विषय चाहिँ झीसं दकलय् बांलाक झीसं हनेमाःम्ह, ल्वंकेमाःम्ह ला चित्तधर हे खः। सायद झीगु साहित्य, नेपाल भाषा साहित्य ख्यलय् वय्कःया तःधंगु हे योगदान दु। अझ नेपालय् दकलय् पुलांगु संस्था धयागु थ्व नेपाल भाषा परिषद खः। थ्व 72 दँ दत, थ्व दु। उबलय् नं वय्कःपिन्सं यक्व ज्या याना थकूगु दु। छाय्धाःसा न्हापा ला नेपाल भाषा एसएलसी नं बी दु। थ्व नं वय्कःपिन्सं उपिनिगु हे कुतलं खः। छाय्धाःसा सफू माःसा सफू दय्कल, दक्वसियात थाय् थाय् वनाः धायेमाः थाय् धया जुल। आः चाहिँ व व्यवस्था मरु, तर आः चाहिँ न्हूगु कुंनिसें नगरपालिकां नं सुरु याना हःगु दु। थुकित अथे यानाः झीसं चाहिँ भाषा गु किसिमं थकायेमाली व झीसं सहयोग यायां वनेमाली। थन तक झाल, म्वःगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। सुभाय्। ज्याझ्वः छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःसय् नेपाल भाषा परिषदया सचिव छ्याञ्जे भाजु साहित्यकार पुष्प तुलाधरजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।